प्रणाम नमस्कार। हम दीपक दिलदार यह छठ घाट पे जितना लोग बरती लोग साथ में हमार छोट छोट भाई माई बहन जे भी जुटल बा सबके हम दोनों हाथ जोड़ के प्रणाम करतनी। एंगल म्यूजिक के माध्यम से कुमार रमेश जी के प्रस्तुति में ये प्रोग्राम रखल गइल बा। साथ में आदरणीय पवन पांडे जी, पंकज लाल यादव जी, सनी सिंह बबुआन, छोट भाई हमार टिंकू तूफान, सहलौर से गुड्डू भैया भी आइल बनी है प्रोग्राम में। जगमग जगमग छठी घाट करे पूरी छठी मैया के प्रसादी चढ़े। बड़ी पावन हो छठ के परबिया, बड़ी श्रद्धा से यूपी बिहार करे। आई कैसे कहे के बा, कैसे कहे के बा, फल फल हरिया कहीं रे बड़ुबे। जय हो छठी माई। एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। अशोक जी, मुन्ना जी, विनोद जी, संजय जी, हई देखी पियरी पेन के दियरी बारतनी लोग, बड़ी अच्छा लगता। हई देखो है साइड होके पड़ा का छोड़ो, कहीं धोली तो दिक्कत हो जाई। ए बाबा आओ दौरा स्वामी जी के देखो, भाई गुलशन जी के देखो, बड़ा अच्छा डिजाइनिंग करतनी है। गर्दा उड़ौले बानी लो। हई देखी आरा से मुन्ना जी, बिहिया से रमेश जी, एकमा से मनु झबू बाबा, राकेश पांडे जी, सभी लोग प्रोग्राम के आनंद लेता। आ मुरलियो भैया देखी गर्दा उड़ौले बड़े रसूलपुर चट्टी पर। लीला सा के पोखरा पर लीला कोइले बड़े सुरेंद्र जी। नया भाव लगल कौन बाबा, अरे दरसते आई सूरज मला और भागे हो बेरिया। लेके या राखिया काहे कोइले
जी एक साथ दौरा लेके चलल बानी, कितना अच्छा लगा। आई अब लास्ट में का कहे करी ले